काला घग्गरा पाई के धोबन पानिया जो चली ऐ। दोस्तो, बड़ा सोह्ना जेह्ड़ा अस गीत सुना करदे हे। इस गीत दे बिच सिक्खेआ मिलदी ऐ कि औरत जेह्ड़ी अपने कंत दी गल्ल नेईं मनदी, अखीर दे बिच उसगी अपने आप गी खोने पौंदा ऐ। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? जी, मेरा नाम सपना ऐ। सपना जी, गीता दे बोल सचमुच सिक्खेआ कन्नै भरोचे दे। जेह्ड़े पति दी गल्ल नेईं मनदियां नारां, उ'नेंगी केह्-केह् अपने आप कन्नै भुगतने पौंदा। पर अज्जकल पति मनदे न गल्लां, पत्नियां ते मनदियां गै नेईं। जी, जित्थै तक मेरा सवाल ऐ ते में सोचनी आं कि दौनें गी इक दूए दी मन्ननी चाहिदी। अगर दौनें गै इक दूए दी मन्नन ते जेह्ड़ा परिवार ऐ ओह् अच्छी तरह चलदा ऐ। पर मती कोह्दी मनोंदी ऐ? मती ते जनानियें दी मनोंदी ऐ। जनानी दी गल्ल नेईं मनोऐ ते आखदे झिक्की मंजी डाहियै पेई जंदी ऐ ना, ते गल्ल मनाई गै लैंदी ऐ। हां, ओह् बी केइयें घरें होंदा ऐ। इक गल्ल ऐ, जेह्ड़ा बंदा ऐ, आखदे बाह्रा दा पक्खरू ऐ, पूरा दिन कम्म धंधा करियै घर औंदा, कुस गी खुश करने बास्तै? अपने परिवार गी, पत्नी गी, मां गी, बच्चें गी। हां जी। पर पत्नियां जेह्ड़ियां न, ओह् आखदियां, "सारा किश जेह्ड़ा कमाइयै औंदा, साढ़ी मुट्ठी च आवै, माऊ आह्ली भेखी कक्ख निं जा।" नेईं, ओह् ते पैह्लें मां दा हक्क बनदा ऐ, मां ने पैदा कीते दा होंदा ऐ। ते में जित्थै तगर सोचनी आं कि पैह्लें अपनी मां गी देना चाहिदा, फिर अपनी जनानी गी बी देना चाहिदा, अपने बच्चें गी बी, और सारें गी इक बराबर समझना चाहिदा। एह् बी ऐसा अजकल बड़ा होआ दा ऐ कि जेह्ड़े कुछ घर दियां फैमलियां ऐसियां न कि ओह् बच्चे अपने मां प्यो गी वृद्धाश्रम बी छोड़ा दे न, लेकिन एह् बड़ा गलत ऐ। अगर अस अज्ज छड्डगे ते कल सानूं बी उ'नें इ'यां गै छड्डना ऐ, साढ़े बच्चें बी। ते अपने बच्चे गी अच्छी शिक्षा देओ, अच्छे परिवार गी जि'यां चलाओ, जि'यां अस चलागे, साढ़े बच्चे बी सानूं दिक्खियै उ'यां गै चलना। ते ओह् अपनी बच्चे दी इन्नी मैंटैलिटी बनाओ कि बच्चा जेह्ड़ी अच्छी शिक्षा लै। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, पर दिक्खी दिक्खियै डर सिर्फ इ'यै ऐ कि अज्ज अस कुसै कन्नै करगे ते कल साढ़े कन्नै बी होना। उस डरै कन्नै शायद कोई करै, पर अज्जकल ओह्का डर बी निं रेह्दा। अज्जकल आह्ले बच्चे इक इक दो दो न। अग्गें पराने ते पंज सत्त होंदे हे, भई इक नेईं करदा ते दूए कन्नै सेही, दूआ नेईं ते त्रिये कन्नै सेही। अज्ज इक इक दो दो ऐ, अगर उसगी किन्ने लाड कन्नै, किन्ना खर्चा करियै अस पाला करने, कल गी अगर ओह् बी सानूं वृद्धाश्रम च पजाग ते उसलै केह् हालत होग? उस सोच गी लेइयै अपने मां प्यो दी सेवा करनी चाहिदी, उं'दी गल्ल मन्ननी चाहिदी।